जेर बद्दल धन्यवाद। वा। संत महात्मा के, आपणाशी धावे इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। हाव नी। आचो गायो। हाव। ई दिनेर जिंदगानी छे। छ, छ, छ। कना चले जायेर पत्तो लागेनी, पण मनक्या ई देव छे। छ। ये विषय पण सुंदर प्रकारे हुयो। हा। संत महात्मा के, आपणाशी ठावे इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। हा। अशा माध्यमे माईती भगवान प्रार्थना करून कार्यक्रम सुरुवात करा। हा। कारण भजन केरोच भिया। हा। कोणी केळी साधुरी सयामती सजने हम कमाए लागे। कोणी केळी बापेरी सयामती सजने हम कमाए लागे। भगवानेर सहमत न कळी तो जन्म व्यर्थ छे। छ, छ। सहमत कळ जायची। कळेंच्या। संत के, मी देव पावयाशी गेलो। माझा मीच देव झालो। अबे तुकाराम महाराजेर वरती कसलो पडा। हा। देव वेगो देव। सेवाभाया देव वेगो। वेगो नी। रामराव बापू देव वेगो। हा। हा। तम बी देव वेयेर प्रयत्न कररे छो। वो संत के, कलियुगी उद्धार हरीच्या नामे। जरूर। बस नाम कुणसे पद्धतीर लागो? नाम। हा। वो दान करना के। करना के। सर, सर वेगे। वेगे। इस्टेट दान करना के। करना के। तमाम तो एकमेकेन सहकार्य बी करानी। हा, हा। एकमेक भळगे आवना तो चाय पर आवनी। हा, हा। कट मारन जावचं एकमेकेन। वा। हा। हा। साधुरी संपत्ती गोरिया रे। भक्ती मा कुदना पोतो तारे बाळे। कोणी टाळो खागोरे दिसले दिसले नाम कमाए लागे। बापेरी समाधी नाम कमाए लागे। काय केलो तुझ्या? हा, अभय को मी देव पायाशी गेलो। माझा मीच देव झालो। कोणी कर? हा। अभय, आप देखरोची तू जगे भरोची। हा। कमी रकमेर मनक्यास काय पडा। हा। स्टेजे परती हेट खेचच भजन करे देनी। हाव नी। आणि वही मनक्या जर देवे जाव तो कुव। वेनी। एवढी आपल्या एवढी महाराष्ट्र भजन वच म्हणा। वच, वच। पण एवढी आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा मध्ये देख रे छा। हा। स्टेजे परती हेट पाडच महाराज येऊन। हा। आत्री पिवच हो। हा। आत्री आत्री पिन भजन सांभळच हो। हाव नी। हा। आता तर कायच काय दोन को या बेताणी। कसं? आता। आता बी छे भिया। सवार आन देखनी बस गुरुवार छे। कना? दिवाळ चले गे शे। काय नाही। दिवाळ चक चले गे। येरी फेरी मारन चले जाणो सवार। अरे बी वाळ छेनी आता तंटा, आता तंटा मुक्ती छे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये तांडेर माई? तंटा मुक्ती। तंटा मुक्ती छे, आधी एकही सदस्य दारू पिवाळो ही छेनी, वेचेवाळो ही छेनी। छेनी, छेनी। वेचेवाळो बी? छेनी। छेनी। हा, हा। हा, वो बरोबर। हा। साधू संगत रे। हा। हा, खिचडे माई बेटान खून नाको। हा। तरी भगवानेर नामे माई गुंग रवून भक्ती कसं। संत के, भक्ति किसी के हाथ नहीं लगती। वाह। पकड़ने वाला मजबूत होना। नहीं तो थोबड़े फोड़ देती कला। हमारा भाई को। हाँ। साधुरी संपत्ती तुकाराम रे। वो तुकाराम एका सहमत रे भिया। हाव। इस्टेट दान करनाको रे। करनाको। तमाम तो बाटी करावानी पामणे। हा। पसकतच है। छेनी। कोणी के? वा। काय केरो छू? का? संत के भिया। काय के? कोणी क, मी नाही बोलत माझ्यामुळे। हाव। सखा भगवंताचा त्याची। जरूर। कोणी क? हाव। हम चुकरे छा। खतम। हम वर्म उकरे छा। हाव। कोणी क? हाव। हा, विषय पर आया छा। हाव। आम्हाला हमारो कोईतरी बापू केला होतो। हाव। कोणी क, संस्कृती हमारी जतन रही छे, वात करछे। छेनी। गोरमाटीर संस्कृती जतन रही छे, जो बात वेदों में नहीं। हाव। जो शास्त्र 18 पुराण में नहीं। वाह। वो हमारी याडीर मातेर माई र। रनी। पुराणेर वात तो देखन घाल्या। हाव। पण ये मातेर माईरी वाते छ हमारी। हाव। गोरमाटीरी? माते माईरी। माते माईरी वाते छ। हाव। पण वर्म उकरे छा भिया। हाव। का केरो छू? का? पण सेवाभाया को देख रहा आपा। देख रहा आपा। कोणी क, चुकरे छा कत कत। हाव। चुकरे छा? कत कत। कोणी क? हाव। वाते हमारी छ। वाते हमारी। सेवाभाया जन को देख रहा आपा। देख रहा आपा। रुपया कटोर पाणी वग जाय। वग्गो पाणी। रुपया? कटोर पाणी वग जाय। रुपया 13 चणा वग जाय। वग जाय। रुपया? 13 चणा। याडी बेटान छोडन चली जाय। हाव। देश तेलंगाणा लुडो लाग जाय। आणि ये वाते खोटी पड जाय तो चांद सूरज नरकेम चल जाय। काई को? हाव। रुपया कटोर पाणी वग जाय। वग जाय। कतरा घरे आपण गलेंडी तांडो चव्हाण बापू, कतरा घरे रोज? 80 घरेर तांडो छ। हाव। पाणी फिल्टर कतरा छ? अरे ना, तू केते केन जारो छी के मांगेर साल खोल लिया। जन 6 महिना झडी चाली, हाव। जन सेवाभाया बात को। को। सेवा भाया। को। जना वात को। कोनी। काई को? रपिया कटोर पाणी वेग जाय। एखादी फिल्टर तो गोरमाटी चालू तो आज 5000 रुपया रोज से फिल्टरेन। हाव नी। घर बैठू 5000 रुपया कमारे। हमारा छनी, हमारो छनी काई नाही। 3500 रुपया रोजा रोज हमें। सेवा भाया को भिया। हाव। रुपया तेर चणा वग जाय। रुपया वटान फेक दे रोज लाला अब। 1 रुपया दे सुद्धा कोणती। हा? 1 रुपया लाला, 1 रुपया लेन जो नी तू। हा। आपणे मामा बिल्डिंगेर परती। हा। लेन जो फक्त। हा। 1 रुपया वाळे घरे माय देरो कोनी, 5 रुपया असन तर मदत या केरो। कधी गोरमाटी सणारी दखानेस बस। हा। का केरो छू? का? चुकलियावर मग फेरा पडे। फेरा पडे। हा। जन आबाल हमारो अभय केरतो। हा। कोनी कर? वा। अरे, हा। जो मनक्या शिका, संघटित व्हा। आबाल हमारो पोलीस वाळो साहेब मुंबई रो। हा। हमारे पोलीस वाळो साहेब। मुंबई रो। हा। कोनी कर? हाव नी। हमार मुंबई पोलीस। छनी। हमार देशेर माई पोलीस। छ। हमार आईजी हमारो छ। छ। कमिश्नर हमारो छ। छ, छ। आबाल अभय को। हा। हमारो समाज कला को लारे छेनी। छेनी, छेनी। समाज लारे छेनी। छेनी। पण जत जत देखो तो साटावाळ वोच दकारे छ। कोण? अब तो कालेन तर आयच नी रुदगी रेती। हा। तो एखादी तरी कोरी कोरी आवाज आयो काई वाटे। कत? जत देखो तो दामणो उंदुरच छे नी। केरो? साटावाळे। खर वात छे भिया आता। हा, हा। साटा तोडो। साटा तोडो। भाटा फोडो। भाटा फोडो। वावडी खोदो। वावडी खोदो। पण देमागुरु को शिको शिकावजो। शिको राज घडावजो। शिके जे साधी पोळी। न शिके जे चलेगी टोळी। आता छे एकही बी टोळी। हा, हा। गलेंडी तांडेर एकही टोळी की कोनी का? हा। शिकेन शिकाय। हाव नी। वो शिके। शिके। अन उंदूर अवलादे शिकाय। हाव। कारण आता एकही टोळी छेनी। छेनी, छेनी। तू केरो जको वात करछे। छेनी। हा, जास्तीत जास्त कारखान्यान जर विया तो गोरमाटी। गोरमाटी छे। हाव। ई गोरमाटी जेदन साटा तोडेरो छोड दिये भिया। वदन कारखाना बंद पड जाय गोविंद भिया। खर वात छे तार। जेदन गोरमाटी दारू पियेर छोड दिये। हा। दारू वेचेवाळो मर जाय। वेचेवाळो मर जाय। खर वात छे भिया आता। हानु महाराज केरो छे। काय केरो छू? का? कारण भजन केरो छे। हाव। हमारे समाज मा हानु गावत देवा, हमारे समाज मा हानु गावत देवा, हमारे समाज मा हानु गावत रे मारवाड़ी। बेटोच बेटो का खारो छे? बेटो खारो छे। उई तार नजरेम भरागो छा। हानु कोनी केरो भिया? हाव। 3-3.5% लोक देशे पर राज्य कर रे छे। कर रे छे नी। हा। हाव। देख भिया आज परिस्थिती, पण आज हमारो समाज सदरगो छे। सदरगो। समाज सदरगो छे। खूप सदरगो छे। हमारे समाजेम हानु कावच रे। मारवाड़ी। बेटोच बेटो का खारो छे। कोनी कर? हाव। मारो समाज सादा बोले। विषय पर आयेवाळो छू। हा। हा, हमें को, हा। ये तो दो दिन की जिंदगानी है, इतनी जिंदगी छे। अच्छा, अच्छा। ये विषय पे आयेवाळो छू। हा। पण ये भी विचार करत छे भिया। हा। समाज के लिए जीना है। समाज के लिए मरना है। समाज के लिए मरना है। हा। आज काळेर गरज छे। छेनी। आज हा। काळेर गरज छे। अच्छा, अच्छा। एक बेटा, एक बेटा। गलेंडी तांडे माई एक बेटा पोलीस वाळो जर हुयो, गलेंडीर नाम। औंढा तालुकेर नाम गाजे छे। गाजत। महाराष्ट्रेर नाम गाजे छे। गाजत। भारतेर नाम गाजे छे। एक धापन पिवाळो होय तो भी नाम वचच। काय? नाम थोडी येई। एक पिवाळो हुयो तरी नाम वच। नाम वच। वच, वच। कोनी कर? हा। काय केरो छू? हा। चुकलियावर मग? फेरा पडे। वो विषय आळोच भिया। हा, हा। हा, तुझा आहे तुझपाशी। बरी जागा। पण जागा कत चुकरेचा? कत? पच? जागा कत? जागा कत चुकरेचा? हा। ये बेटी जको मारी याडी छे नी? हा। ये? याडी। ये बेटी जको याडी। हा। ये एवढी बेटी जको याडी। हा। एकच वात केवाळो छू। एकच वात केवाळो छे। मारुतीर मंदिरेम जायेर गरज छेनी। हा। हनुमानेर पगू पडेर गरज छेनी। छेनी। सेवाभायार पगू पडेर गरज छेनी। छेनी। तुळशीन पाणी घालेर गरज छेनी। छेनी। हा? हा। कतीच जायेर गरज छेनी। हा। अब ये गुरुवार बिरुवार उपास पकडी छे, पकडी जो नी मार्गशीर्ष मिनारो। हा। हा, ई सुद्धा पकडेर गरज छेनी। छेनी। फक्त एकच वात करो। सास ससरेर सेवा करो। के? सास ससरेर मत। सास ससरेर सेवा करो। हा। उठ परभाती मालकेर पगू पडती जाओ। पडोच मार। का? काय करायचे मालकेर पगू पडे? मायनो म केरो। का? सास ससरेर सेवा करो। मालकेर सेवा करो। करोच मत, काई गरज छेनी मालकेर सेवा करे। का करे छे? न पितो येतो करो। अन पितो येतो? करोच मत। अरे बाप रे। पितो येतो अजिबात करेल छेनी। पितो ये तरी करती ती टाइम करती जाओ आजी। पितो येतो सेवा म कूचू करो। को? ऊ जर मालक पितो येतो सेवा म कूचू जू करो। हो काई? संघटना करो, 10-10 जणी संघटना। हा। बचत गट छ तमारा, बचत गट? छेनी। छेनी? हा। 10-10 जणीरो ग्रुप करो। हा, हा। असे घर देखो सलापेर। टीव्हीरो आवाज मोटो करो न असे असे टिकुरना लेन झडपो। कसे? पिवाळे। हा? पण ऊ सेवा करो। ऊ सेवा कोनी? न पितो येतो तीन टाइम सेवा करो। हा? न पितो येतो तीन टाइम। हानू छेनी। काय आपे महाराज? म केरो जको राईट छ, ऊ केरो जको राईट छ। हानू छेनी भिया, गबेज को। म केरो जको खरो छ। हा, पिवाळेर बी सेवा करो या, पिवाळेर औषध दे जावळो छो। हा बरे। मालक दारू पिवाळो छेनी। पिलतो तो नात लायू डबल। केने? औषध। पीनी भिया। पण सेवाच कत कररी छे? हा। सेवा ऊ याडी कीदी जेर जगेर माई नाम छे। छेनी। सेवा ऊ माता कीदी। हा। मालकेन स्वर्गेती लायेर ताकत ओर माई छे। सेवा ऊ याडी कीदी, सामकी याडी। हा। सामकी याडी सेवा कीदी। हा। रातेर 12 वाजता। 12 वाजता जेता भाया पाणी मांगो। सपने माई। सपनेम पाणी मांगो। लोटा लेन दरुजा हुबरगी। हुबी, हुबी। ये बी सेवा करच। हा। हारो थाको पामणो औंढाती आये दरी। हा। हारो थाको पामणो औंढाती आये तो ये बी कच। काई? तू ई पियान मार सारू लिया कर। इतनी वेळी या करन भजन केरो छे। हा, हा। मालकेरी सेवा करे मारी बाई। सेवा करे मारी बाई। सेवा करे राम रे माई। आहे तुझ परी जागा चुकलासी। अबे को मी देव पाव्याशी गेलो। आता मीच देव झालो। तमेन देवच जर देखलेर विया, हा। तमेन देवेती वळखच जर करलेर विया, हा। तो येती मोटो साधन जगेम छेनी, जगेर माई। छेनी। हाई साधन करायचे, हाई साधन करायचे। चाय। आता पंढरपुरेम बी काई छेनी, पोवराम बी काई छेनी, बालाजी बी काई छेनी, काई? छेनी। हातच, हातच। सेवा कुण कीदी भिया? सेवा कीदी मारा सवगाबाई। पाणी मागो सपने रे बाई। पाणी ले उभी भिया सवगाबाई। सेवा कर राम रे माई। सेवा करे मारी बाई। सेवा कर राम रे माई। सामक्यारी सेवा कीदी, विश्वेर याडी वेगी। वेगी। हा। कारण हे चालू विषय पर संकेत सुभाष राठोड इंदूर सामती 21 रुपया, कृष्णा विनोद राठोड इंदूर सामती 21 रुपया, ओम प्रेमदास राठोड 21 रुपया, रुद्रा अविनाश राठोड 21 रुपया, परवीन खंडेराव राठोड 21 रुपया, परवीन ज्ञानेश्वर चव्हाण 21 रुपया, वनराज विकास चव्हाण 21 रुपया, युवराज बाबूलाल चव्हाण इंदूर सामती 21 रुपया। शेठ सेवाभायार आशीर्वाद। तनुताई भाऊसाहेब चव्हाण याडी सामती, ए भाऊ सामती 21 रुपया, आरोही याडी सामती 21 रुपया, कितिका गजानन याडी सामती 21 रुपया, विजय, हा। मनस्वी। हा, मनस्वी विजय चव्हाण याडी सामती सुद्धा 21 रुपया। शेठ सेवाभायार आशीर्वाद। वा। कार्यक्रम सुरुवात। हा, बोला। सेवा ऊ याडी कीदी। कीदी रे। सेवा कीदी मारा सवगाबाई। सेवा पाणी मागो सपने रे बाई। पाणी ले उभी भिया सवगाबाई। सेवा कर राम रे माई। सेवा करे मारी बाई। सेवा कर राम रे माई। ऊ याडी सामका सेवा कीदी। कीदी। कोई फुफी केईनी। केईनी। कोई दादी केईनी। केईनी रे। कोई काकी केईनी। केईनी। सेती मोठी याडी कसे। कच, कच। सामकी याडी लोक। सेती मोठी याडी कच। सेती मोठी याडी कसे। कच नी। बस तमेन याडी जर केराचे आली है। याडी जर केराची है। हा। तो मालकेर सेवा करो, करो। मालकेर सेवा करायची आहे। पण न पितो येतो करो। पिवाळेर बी करो या। मत करो पिवाळेर। का? अजिबात मत करो। पिवाळेर बी करो, जो याडीरो मालक दारू पीतो बी है। हमरे एक बेस, जो याडीरो मालक दारू पीतो बी है। हा। हा, वो याडीन एक उपाय छे। छेनी। या तम परभाती स्वयंपाक करो जो तमेन कता वेळ लागे छे? सरासरी। अब 1 तास। एक याडी स्वयंपाक जर कीदी, 1 घंटा। 1 तास बरो स्वयंपाक लागे छे। हा। 1 तास बरो याडी एक नंबर नंबर जर तम जप कीदी, हा। तो 1 तासेर माई 5000 वणा जप होच। पजू जास्त पिनावच। गबरे। हायनो मारो मन कच। कतरी वणा? 1000 वणा। 5000 वाळा एक ताशेर माई याडी जगदंबार नामेरो जप होच। हा। पण जो याडी स्वयंपाक करतो करतो याडी जगदंबार नाम लेतो लेतो स्वयंपाक करती विय। हा। 5000 वाळा मुखे माईती याडीरो नाम काढती विय। हा। पण तू स्वयंपाक काई अन्न रेईनी। वेईनी। ऊ काई वच? प्रसाद। ऊ वच प्रसाद। भेन। अन हाऊ प्रसाद जे याडीरो मालक दारू पिदाडी विय अन ऊ खातो विय, हा, तो याडी जगदंबा ओर माई विकार बाळन फेक दच। अन जे याडी बाटी करती करती जर समजा गाळी देती विय, हा, ओर 1.75 रुपया वाळो 7.75 रुपया नाव जायन महाराज। हा, संत जय बुद्धी जगाचे कल्याण। लय कष्ट विधी परो। सेवा कीनी महाराज सावित्री बाई। यमे करे पती ना छडाई। ओती सेवा जगे करे मारी बाई, सेवा करे राम रे माए। ओती सेवा करे मारी बाई, सेवा करे राम रे माए। ऊ याडी सावित्री माता। हाव। यमे कंती पतीन छडान लाई। ऊ याडी। हा। कारण हे चालू विषय पर विजयमाला संतोष राठोड इंदूर सामती 51 रुपया, सुलाबाई रोहिदास चव्हाण 21 रुपया। हा, चव्हाण। सुलाबाई रोहिदास चव्हाण याडी सामती 21 रुपया। चव्हाणच। लगन, लगन। हा। सुलाबाई रोहिदास राठोड याडी सामती 21 रुपया। वच्छलाबाई राजू राठोड 20 रुपया। शामराव राठोड 51 रुपया। प्रियंका शामराव राठोड 51 रुपया। गोविंद जाधव। येर साळी। गोविंद जाधवेर साळी। साळी, हा। इंदूर सामती 51 रुपया। हा, हा। प्रदीप अशोक राठोड इंदूर सामती 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हाच वात छे। हा। खरो प्रेम जर विय भिया, खरो वात छे। हा। खरो प्रेम जर विय तो। हा। कोनी क? हा, कोनी। हवाला भाई को। हा। कोनी क? हा। अरे, हा। सेती मोटो जर नातो विय। हा। कोनी क याडी बेटारो। सरी। दुसरो भेन भाईरो। हा। हा? हाव नी। छे हमारे भेन भाई नातो। छे हमार मर्यादा। हा। छे हमारो प्रेम। हा, हा। हम तो धने सारू लड़ रे छा। लड़ रे छा। हम तो स्वार्थे सारू लड़ रे छा। हा। हम तो मतलबे सारू लड़ रे छा। हा। एन संत के, जेब में पैसा तो जोरू कैती मरद मेरा। जेब में पैसा तो पोतो कहता दादा मेरा। जेब में पैसा तो बहू कैती ससरा मेरा। जेब में पैसा तो बेटा कहता बाप मेरा। जेब में पैसा तो पोतो कहता दादा मेरा। हा। जेब में नहीं पैसा बेटा, कोई नहीं कहलावो तेरा। यहाँ पर कोई किसका नहीं है। हा, हा। एक दिन जाणू लागे वाळो छे। हा। एक दिन जाणू लागे वाळो। बापू चलेगो। चलेगो। बापू चलेगो। चलेगो। हा। कोनी का? हा। आवडा भलो तांडो, आवडी भली इस्टेट, आवडा भलो घरदार छोडगो रे। हा, हा। दी बेटी। हा। दी बेटी। तीन बेटा। तीन बेटा। हा। धारोधार रोरे वनवासी वेगे भिया। हा, हा। अब कतला बे वाळो बाप। हा, हा। कतराई रुपया मेल दे। मेल दे नी। अब बाप मळे वाळो छे चा। छेनी, छेनी। दी भाई। हा। दी भेने। हा। और तीन भाईन केरी छे। हा। ए बोबी। हा बा। ए भाई दो केरी। ए भिया, हा। अब मळेनी रे। मळेनी। मार बापू छोडगो आज 13 दन वेगे। भाई तो केरी। अरे भाई ना। 12-13 दन वेगे वीरा आपणे बापेन। 13 दन वेगे मोबी आपणे बापेन। अब गमरो कोनी घरेम। अब तांडेम गमेनी रे वीरा। हा, हा। अभी आवडा भले तांडेम गमेनी रे। हा, हा। पण गलेंडी फाटा परती आऊ। हा। तो वतेती जोन वास आव मारो बाप। हा। मार बेटीर हाते माथे पर्यंत हात जर फेर दिनो, हा। तो बेटीर भूक धास आव रे। हा। आज वो बेटीरो बाप छोडन जा मेलो भिया। हा। अन उ मार बेटी, उ मारी याडी जनाकी। जनाकी। उ याडी? जनाकी। जनाकी। काई की? कुणा पावो। ओ, कुणा पोसो ये। याडी पावो। वाळी बापू पोसो ये। आज पोसेवाळो बाप छोडन जा मेलो भिया। हा। अरे, हा। संत के, जगात प्रेम जर सेती मोटो विया, हा। तो ई फक्त याडी बाप छे रे। हा। हा? हा। अब ये याडी बाप पुन्हा मळेवाळ छेनी। आज ये पाच भाई ना दी भेने, हा। अन तीन भाई। हा। आज इंदूर मुंडाग, हा। बाप छेनी रे, सारी गलेंडी तांडेर बाप दिसे छे। हा, हा। पण हमारो बापू दिसेनी रे भिया। हा, हा। पण संत के, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। ते डोंगर बाळाचा। छेनी। भेनेर आत्मान जाळेन चाय। जाळेन चाय। भेने मार बेटीर आत्मा बळरी छे रे। हाव रे, हाव। हा, हा। कुण पाळो, कुण पोसो या। हाव, याडी पाळी बापू पोसो या। जन कुण पाळो? कुण पोसो या। पोसो या। हाव। याडी पाळी बापू पोसो या। हाव। आज कलयुगेर रीत छ माय बाप। हाव। जे बेटीरो बाप छेनी। छेनी। जे बेटीर याडी बाप छेनी। छेनी। वो बेटीरो मायरो पण देवगो छ, आतो तो वेवाळो कोनी मना। हा, हा। आतो तो अतरा प्रेमे माई कमी पडो वेवाळो छेनी। छेनी, छेनी। अरे, ये तीन भाई तो भेनेन याडी बाप हात देवाळ छेनी। छेनी, छेनी। पण कधी कधी देशे माई देखरो छु भिया। हा, हा। जे याडी बाप छेनी। छेनी, वोन मायरो सुद्धा छेनी। वो भेनेरो मायरो भुलागो छे रे। हा। आवडा प्रेमे पर कमी पडो वेगो छे। हा, हा। आपला विचार हमार कमी वेगे छे। वेगे, आणि वेगे। भेन जना की भिया। जना की। याडी रे हणू तो मायरे ना सासूबाई। अरे मला तो वेगे माये। याडी रेणू तो मायरेन जाणो बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। हाव। अब कतच मळाव बेशेवाळो बाप। कतच। छोडगो रे, छोडगो। छोडगो। एक दिन छोड जायवाळ छ भिया। हा, हा। हा, हा। आई नाशिवंत देह छ से केरेचा। हाव नी। आई नाशिवंत देह छ। नाशिवंत देह छ। हाव। एक दिन छोडन चले जायवाळो छ। हाव नी। एक दिन छोडन जायवाळो। छोडन चले जायवाळो छ। हाव। तरी मनक्या, कोनी का? हाव। आज दी बेटी, हाव, अन तीन भाई। हाव नी। दी बेटी, तीन भाई। तीन भाई। हाव। ये वनवासी वेगे रे भिया। अन जना की आजी वो। हाव रे। काई की? हा। हा। केर भाईन केर भोजाई बाई। वा, वा, वा। हा। हा। केर भाईन केर भोजाई बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। याडी रे हणू तो मायरे बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। केर भाईन केर भोजाई बाई। हाव। काई की? केर भाई केर भोजाई बाई। केर भाईन केर भोजाई बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। पण हवा ता देवा। छेनी। छेनी भिया। हा, हा। अरे, हा, गलेंडी तांडो एक आसो छ। हाव नी। दवाई संजर आवगो। आवगो। तो आठ आठ जण आंगेती भेनेन पामणी लावछ। ई तांडो छ। लाईन छे आहे। लावच करन स्लॅब दकारेच। हाव भिया। हम लावानी करन हमारी चड्डी निकळी कोणती। निकळे वाळी छेनी। हा, हा। भेनेन लाईन छे आहे। लाईन छे। हा, भेनेन चोळी बांगडी करन वाट लगायची आहे। भेनेन लाईन गोविंद भिया। हा। भेनेन लाईन कतराई नापिकी वेगी तरी छोयरो तरी उतार आवच। केन? भेन भाईन। हा, हा। भेनेन जर लाय नी, हा, पामणी लाय तो, हा, कतराई नापिकी हुई तरी छोयरो उतार आवच सोयाबीनेरो। अन लाते ये तो। आपका तू कटाळो किदो करन तो तीन थैलीम कतरी सोयाबीन होय। YouTube चालू छ भिया। अरे, चाले तरी। हा? खरो कनी? भेन धन मांगेनी रे। खरो कनी रे? हा? तर कतरी हुई? केन? तू आपका राखी बांधेन गो कोनी काठोडा। हा। अन तीन थैली माई कतरी हुई? गोविंद आपका इगन पडगो तो नी। हा, इगन पडेर वात मत कर। हा। मने मै पेर मेलो तो। हा। मन कतरी हुई, तोन कतरी हुई। हनु छेनी भिया। पण तीन थैली माई मुंडो सोडन छो थैली हुईच। हा। अन मन तीन बॅगेम जको 31 क्विंटल हुई। गप बेस रे। अरे, आप मग तो रे। अबे ताई राखीस मारा ते। ई गो कोनी करन छो थैली हुई। गप बेस बे, हानु काई छेचा। हा, हा। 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 कोनी कर? वा। ए मनक्या। ए मनक्या। भेनेती प्रेम करेंचे। करेंचे। भेन धन मांगेनी। मांगेनी। भेन दौलत मांगेनी। मांगेनी। भेनेन पिसा लागेनी। लागेनी। अब हमार चव्हाण बापूर आवडा भलो घर छे भिया। हा, हा। कमीत कमी 25 लाख रुपया बंगलान लागेनी है। लागेच। भेन मांगेनी रे, एक रूम दे दे करेन ताई। हा, हा। भेनेन काई लागेनी। हा, हा। भेन कशेर भुकी छे? भावेर। हा? भावेर। भेन फक्त भावेर भुकी छे। हा, हा। भेन? भावेर भुकी छे। भावेर भुकी छे। हा, हा। भेन भजन केरो भिया। हा। भलाई हमारो टाइम ये म्हणजे जाय। अरे बाप रे। आए दो। हा? कारण हे चालू विषय पर रमेश जाधव, पंचायत समिती सदस्य, हा, पंचायत समिती सदस्य मारे मामा समुती 101 रुपया दिनो, सेवा भायान 1000 आते दिद, अन वन 1000 आते दी देत रोज। सीताराम पवार गुरुजी इंदूर सामती 51 रुपया आणि बापूराव पोलीस पाटील हे मार मामा सामती 51 रुपया, बबन पवार कृषी अधिकारी इंदूर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। भजन केरो भिया। हा। तो मेरे दिटाओ मत गाओ रे सजना भिया मेरे बाबा मणि लाओ रे। मेरे दिटाओ मत गाओ रे सजना भिया। कलियुगेर माई। वा। फक्त एकच वातेरो दुष्काळ पडेवाळो छ। कोणसी वात? एकच वातेरो काळ पडेवाळो छ। कोणसी रे? हा। हा। वात। हा। धनेरो। हा, हा। पिसाती। कोनी। धन, प्रॉपर्टीरो। हा, हा। पण चोटो कुणसी वातेरो? भेनेरो। फक्त बेटीरो। बेटीरो। हा, फक्त बेटीरो। काळ पडियो तो बेटीरो पडेवाळो छ। हावनी। हा। हा। एन जना मारी ये याडी की। काई की? ये मारी याडी की। काई की? रपियारी लुंगे 25 मग वीरा रे। हा, हा, हा। ए वीरा तारी बेन 16 दिवस रे। रपियारी लुंगे 25 मग वीरा रे। वीरा तारी बेन 16 दिवस वीरा रे। हो, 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 हो। मारी याडी की वीरेना। हा। एक दन तार भेन 16 दिवस जाय। वग जाय, वग जाय। हा, यो भेनेन किंमत छेनी। छेनी। आज ओ भेनेन चोळी बांगडी छेनी। छेनी। आज ओ भेनेन पामणचारी छेनी। छेनी। आज ओ भेनेन सण तेवार छेनी। छेनी। पछ कत छां हमार मर्यादा? हा, हा। कत छां पछ हम? कुणसी लेवलेन छां हम? हाव। हा? हाव। कत छां हम? कत छां? अरे, हमेन भेनेन चोळी बांगडी जर न वेती भी, हा? हा। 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 फोन लगा रे, पण बॅलन्स पुरो कोनी। पुरो कोनी भिया। हा, हा। आव रक्षाबंधन बाई, अरे मारे बने रे बाई बे रवलो। तम बेनेरी राखी बंधाओ रे सजन भिया, बेनेना बामणी लाओ रे। तम बेनेरी जाओ बंधाओ रे सजन भिया, बेनेना बामणी लाओ रे। आव रक्षाबंधन बाई अरे लावा। मने मने माई भेन उरो। तम बेनेरी राखी बंधाओ रे सजन भिया। भेनेना बामणी लाओ रे। भेनेन चोळी बांगडी लाई छे। लाओ। तम लान देखो। लान देखो। एक साल भेनेन चोळी बांगडी लान देखो। लान देखो। तुम्हार काया न बदलो तो मन कीजो। हाव। आवडा प्रेम देवाळ भेन छे। अच्छा, अच्छा। आवडा प्रेम देवाळ भेन प्रेम देवाळ भेन छे भिया। हा, हा। पण दररोज कसो मालम छे? कसो दररोज? हा। हा, कारण हे चालू विषय पर आई हुई के देणगी अनिता दिनेश चव्हाण, पोलीस, इंदूर सामती 51 रुपया, दिलीप राठोड नगरसेवक, ये मार मित्रे सामती 101 रुपया, पांडुरंग श्रीरंग चव्हाण इंदूर सामती 51 रुपया, रंगराव नत्थू राठोड 51 रुपया, किशन राठोड 31 रुपया, ओम प्रेमदास राठोड 51 रुपया, सोहम रोहिदास राठोड 51 रुपया, बाजीराव नंदू चव्हाण 51 रुपया, सागरबाई रमेश जाधव 51 रुपया, शिवाजी राठोड उमरदरी 51 रुपया, सुलाबाई पंडित आडे 51 रुपया, विलास लक्ष्मण राठोड उमरदरी 21 रुपया, गणराज विकास चव्हाण 21 रुपया, अनन्या कैलास चव्हाण 21 रुपया, उत्कर्ष दिनेश चव्हाण 51 रुपया, अर्जुन कैलास चव्हाण 11 रुपया, किशन नंदू चव्हाण 21 रुपया, माणिक गुजार राठोड 31 रुपया, मधुकर वाघुनाईक चव्हाण 51 रुपया, रोहिदास चव्हाण मंडप डेकोरेशन वाळो, ये हमार भतीजे सामती 51 रुपया, अर्जुन संजय चव्हाण 21 रुपया, निकिता संजय चव्हाण 21 रुपया, सविता संजय चव्हाण 21 रुपया, साई संतोष चव्हाण राठोड इंदूर सामती 21 रुपया। आणो लाग रे। सेवक तुला आणो लागे बाबा, लागे बोले। अरे बिना रे, हमारो कोई छेनी रे। अरे सेवा भाऊ, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। चहा लाव, चहा।